अच्छा, सुशेष। चलो। चले, मैं बोलूँ, तैं बोल, तैं बोल, तैं बोल। जय ऐसे बोलना, हे गाइस, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आहन कोन गांव हे जी? ग्राम लीला पहरी में नवा सीजी सॉन्ग के शूट करे बर। वो सॉन्ग के नाम हवे मोर मन नहीं लागे तोर बिना। हाँ। जय जोहार संगवारी हो। संजय भाई हरे, ए हमर गाना के सिंगर हरे, और बाकी के डायरेक्टर हरे। तुहर मन। अउ एला देखू आप मन हा लोक रंग अर्जुंदा में देखू, गायक के रूप में देखथो तुमन हा हरदम, अउ एकदम मया देथो एला। त इसने हमर चैनल में बने रहू। ए हमर काय कहिथे राहुल भाई हरे, ब्लॉगर। जे ब्लॉगर, का नाम है जी तोर यूट्यूब के? भुला गए यार। अरे यार, बोले का आदमी यार। दो ठन चैनल यार, नाम दो ठन चैनल है, भुला जाथे आदमी मन हा। बहुत इनकम होथे चैनल में। बादाम की कमी है। बादाम की कमी है। अउ ये राहुल भाई हरे, ये आहे आरजेएन म्यूजिक छत्तीसगढ़ राजनांदगांव से हमर गाना के खास तौर पर बुलाए गए हे एला वीएफएक्स करे बर। कहाँ कहाँ वीएफएक्स के जरूरत पड़ही, ओला सबे राहुल भाई संभालथे। अउ ये हरे हमर गाना के मेन एक्ट्रेस, का नाम है? यहाँ पर नीरू, का नाम है जी आपके? नीरू देवांगन। ये खैरागढ़ में पढ़ाई करत है अभी। और का बाकी स्क्रिप्ट में बोल देबो, भुला गे अभी हमार भैया। का पढ़ाई करत है जी? गायन। गायन के पढ़ाई करत है खैरागढ़ में। पहले एक्टर के साथ साथ गायकी भी ला देखे ल मिलही। और हमर एक्टर दिग्विजय भाई जे हा अरे ये नो है, ये नो है, ये नो है, ये तो खेती किसानी वाले काका है। अच्छा, हाँ। अरे यही है, यही है, यही है। ये हरे का? तीर में, तीर में, तीर में, यही है, यही है। ये हमारे तीर में, बैठ, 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 बैठ। दिग्विजय भाई है। अरे यार, तो हाँ, ऐसे, हाँ, बैठ। जबरदस्ती खांसत रहिथे, काम धाम के ठिकाने नहीं है, तब बोले हांसत बैठे रहिथे। हंसते रहो, मुस्कुराते रहो। हो गे ना जी, एकदम गर्मी लगत हे, तहू मना मुंह में घुटा दरगी। बाकी पूरा लइका पिचका मन अब्बड़ सकला गे संगवारी, अब्बड़ हटाए वाला जो डब्बा है नहीं, जगह। ये देख ले से किलो, वहाँ तो बैठे हैं।